अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व इज़ गदौत मिन अहलिका तुबव्विउल मुमिनीना मक़ाइद लिल क़िताल वल्लाहु समीउन अलीम रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बि यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल ख़ैर व बिका नस्तईन या फ़ताह या फ़ताह या फ़ताह रब्बि ज़िदनी इल्मा। हितां खां ज़िक्र अचे पियो ग़ज़वे उहद जो। ऐं पहिरीं सम्झी वठूं त ग़ज़वे उहद आहे छा, ग़ज़वे उहद कीअं लॻी, कॾहिं लॻी। इस्लाम जी पहिरीं जंग हुई ग़ज़वे बदर, जेका सन 2 हिजरी में लॻी। ग़ज़वे बदर में मुसलमाननि खे ज़बरदस्त फ़तह अल्लाह ताला नसीब फ़रमाई ऐं काफ़िरनि खे ज़बरदस्त शिकस्त नसीब कयईं। ग़ज़वे बदर जो पूरो ज़िक्र तफ़सील सां पढ़ंदासीं सूरह अनफ़ाल में। ग़ज़वे बदर में जॾहिं काफ़िरनि खे शिकस्त नसीब थी आहे, उन्हनि जा 70 वॾा सरदार क़तल कया विया, जंहिंमें अबू जहल शामिल हुयो, उतबा इब्न रबिया शामिल हुयो ऐं ॿिया वॾा सरदार पिणु शामिल हुआ। उन शिकस्त खां पोइ उन्हनि जे अंदर में बाहि भड़की रही हुई ऐं अरब जो इहो दस्तूर बि हुयो त उहो बदिले वठण खां सवाइ रही न पिया सघनि। बदिलो उन्हनि जे रिवाज में शामिल हुयो। जेसिताईं बदिलो नाहे वठिणो, उहो सुकून जो साह न पिया खणी सघनि। पूरे 1 साल जी हुननि तयारी कई आहे। हुननि पंहिंजा जंगी सामान हथ कया आहिनि। हुननि पंहिंजा जेके लड़ाकू हुआ उन्हनि खे हुननि तयारु कयो आहे। बदर में हुननि जो अॻुवाण हुयो अबू जहल, जेको जहन्नम वासिल थी चुको हुयो। पर हाणे जो अबू जहल ख़तमु थी वियो, हाणे उहद में हिननि जो हाणे सरदार थी वियो हज़रत अबू सुफ़ियान, छो जो बाद में हुन इस्लाम क़बूल कयो आहे। इन लाइ असांखे उनजो नालो अदब सां वठिणो आहे, छो जो साहबी रसूल बि आहे हज़रत अबू सुफ़ियान रज़ी अल्लाह ताला अन्हु। हाणे हज़रत अबू सुफ़ियान जी अॻुवाणी में हुननि पंहिंजो लश्कर तयारु कयो। बदर में हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ी अल्लाह ताला अन्हु, इहो बि साहबी आहे जंहिं बाद में इस्लाम क़बूल कयो हो। इन जो बि नालो अदब ऐं एहतराम सां वठिणो आहे। बदर में उहो बि शामिल कोन हो, छो जो उन में बदर जे वक़्त में उनखे मके में रहण जे लाइ हिदायत कई वई हुई त किथे दुश्मन असां वटि हमलो करे विझे, तंहिंजे करे तूं दिफ़ा जे लाइ हिते मौजूदु रह। हाणे उहद में उहो बि शामिल हो। हज़रत ख़ालिद बिन वलीद चाहे कुफ़ार जे तरफ़ां जंग विढ़ियो हुजे या वरी जॾहिं इस्लाम क़बूल कयो आहे त मुसलमाननि जे तरफ़ां विढ़ियो आहे, हिकु बि जंग हज़रत ख़ालिद बिन वलीद कोन हारियो। हींअर ग़ज़वे उहद जे लाइ हिननि एतिरी वॾी तयारी कई जो हुननि पंहिंजूं औरतूं बि वठी आया मैदान में, इन नियत सां त अगरि असांखे का शिकस्त थी वञे ऐं असांजी फ़ौज, असांजो लश्कर मैदान छॾे भॼण वारो हुजे त हू पंहिंजूं औरतुनि खे ॾिसी करे इहो ख़्यालु कनि त असांजूं औरतूं हाणे क़ैदी थी वेंदियूं, त जीअं उन गैरत अचे हुननि खे ऐं मैदान न छॾनि, भले मरी वञनि लेकिन आख़िर ताईं विढ़ंदा रहनि। बदर में हज़रत हिंद रज़ी अल्लाह ताला अन्हा आहे हज़रत अबू सुफ़ियान रज़ी अल्लाह ताला अन्हु जी घरवारी, छो इहा बि बाद में इस्लाम हिन क़बूल कयो आहे, इहा बि मुसलमाननि में शामिल आहे। इन जे करे इन जो बि नालो अदब सां वठिणो आहे। बदर में इन जो पीउ उतबा इब्न रबिया, इन जो भाउ अल वलीद ऐं इन जो चचो, उहे बि क़तल थी विया ऐं उन्हनि खे बि जहन्नम वासिल करे छॾियो मुसलमाननि। पर उनखे क़तल करण वारो हो हज़रत हमज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु। हज़रत हिंद खे बि अंदर में वॾी बाहि हुई त मूंखे बदिलो वठिणो आहे हज़रत हमज़ा खां। हिकिड़े ग़ुलाम खे हुन पंहिंजे ज़ेवरात जी लालच ॾेई ऐं हुनखे आज़ादीअ जी बि लालच ॾेई इहो टारगेट ॾिनई त तुंहिंजो कमु आहे सिर्फ़ु हज़रत हमज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु खे शहीद करणु। ऐं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशह मशवरो वठंदा हुआ पंहिंजे साहबान खां। उहद जे बारे में पंहिंजे साहबान खां मशवरो वरितऊं। हालांकि पंहिंजी राय इहा ई हुई त पाण मदीने में वेही करे हिननि जो मुक़ाबिलो कंदासीं, खुले मैदान में असांखे नाहे अचिणो। पर जॾहिं पाण साहबा खां मशवरो वरितो आहे त काफ़ी साहबा जो इहो मशवरो रहियो, छो हुननि नओं इस्लाम क़बूल कयो हो बदर खां बाद। हुननि जे अंदर में जोश ऐं जज़्बो हुयो जंग जो। उन्हनि अर्ज़ु कयो त अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असां मैदान में अची इन्हनि सां खुली विढ़ंदासीं। त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि जे मशवरे खे क़बूल फरमायो ऐं खुली मैदान में विढ़ण जी इजाज़त ॾिनी। ॿिए तरफ़े मुनाफ़िक बि हुया, अब्दुल्ला इब्न उबई, उन्हनि बि मशवरो ॾिनो त असां मैदान में खुली विढ़ण नथा चाहियूं। अब्दुल्ला इब्न उबई बि मशवरो ॾिनो त मदीने में वेही करे असांखे विढ़णु घुरिजे, खुली मैदान में विढ़णु न घुरिजे, छो त मुनाफ़िक अॻु में ई दुनिया जा हरीस हुआ। हू मौत खां टिरंदा हुआ, हू न चाहींदा हुया त असांखे मौत मिले, असां मरूं। इन ते पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुनाफ़िकनि जे मशवरे खे तरजीह कोन ॾिनी, पाण साहबा जे मशवरे खे तरजीह ॾेई खुले मैदान में विढ़ण जी इजाज़त ॾिनी। मुशरिकनि जो लश्कर हुयो 3000 जो ऐं मुसलमाननि जो लश्कर हुयो फ़क़ति 1000 जो। जीअं बदर में हुननि जो लश्कर 1000 जो हुयो ऐं असांजो हुयो 313 जो। मुशरिकीन बदर में बि मुसलमाननि खां टीण ते हुया, साॻीअ तरह हिते बि उहद में बि मुसलमाननि खां टीण ते हुआ। अञा ॿियो वरी छा थियो, जॾहिं मुनाफ़िकनि जे मशवरे खे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरजीह कोन ॾिनी त अब्दुल्ला इब्न उबई रस्ते तां पंहिंजे लश्कर खे वापसि वठी वियो।
300 जो लश्कर हो हुनजो। इहो चई हू पंहिंजो लश्कर खे वापसि वठी वियो। जॾहिं असांजे मशवरे खे तरजीह न पई ॾिनी वञे त असां छो पंहिंजूं जानियूं ख़तरे में विझूं। इहो चई करे हू अध खां मोटी वियो। बाक़ी मुसलमान बचिया 700। हुनजे इन अमल जे करे 2 क़बीला हुया जेके नवां मुसलमान थिया हुआ, उन्हनि जा बि पेर लड़खड़ाइण लॻा। कुझु देरि जे लाइ उहे बि ॾकी विया। अलाह फरमाए थो त उन्हनि ॿिन्ही खे मूं साबित क़दम रखियो, मूं ॿिन्ही जी घबराहट खे ख़तमु कयो, मूं ॿिन्ही जी मदद कई। इहे 2 क़बीला हुया बनु हारसा ऐं बनु सलमा। उन्हनि जो बि ज़िक्र हिननि आयतुनि में अॻियां अचण वारो आहे। अलाह जो वाइदो हो मुसलमाननि सां त तव्हांजे लाइ मुंहिंजी मदद ईंदी, ऐं उहा मदद बिल्कुलु आई बि। पर पोइ बि मुसलमाननि खे शिकस्त नसीब थी आहे। उनजी वजह छा हुई त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु जबल जी तरफ़ 50 तीर अंदाज़ खे मुक़ररु फरमायो ऐं पाण उन्हनि खे इहो बि हुकुम ॾिनऊं त कुझु बि थी वञे, अगरि तव्हां इहो बि ॾिसो था त असांजे जिस्मनि खे पखी खाई रहिया आहिनि, तॾहिं बि तव्हां पंहिंजी जॻह न छॾिजो। हर सूरत में तव्हांखे हिते क़ाइमु रहणो आहे, पंहिंजी जॻह तां हटणो बि न आहे तव्हांखे। पर जॾहिं मुसलमाननि खे फतेह नसीब थी वई, ॿिया मुसलमान माल गनीमत खणी रहिया हुआ, त उन्हनि 50 मां 35 ॼणा हेठि लही आया माल गनीमत खणण जे लाइ। हुननि में पाण में इख़्तिलाफ़ थी वियो। उन्हनि चयो त इहो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हुकुम हुयो शिकस्त जे लाइ, हालांकि असांखे हींअर फतेह थी चुकी आहे। पर जेको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते अमीर मुक़ररु कयो हो, उन अमीर बि हुननि खे पंहिंजे लश्कर खे मना फरमाईंदो रहियो त ॾिसो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हुकुम आहे त कंहिं बि सूरत में पंहिंजी जॻह खे नाहे छॾिणो, लिहाज़ा तव्हां हेठि न वञो, पंहिंजी जॻह ते क़ाइमु रहो। बावजूद पंहिंजे अमीर जे मना करण जे पोइ बि उन्हनि 35 ॼणनि उहा जॻह छॾे ॾिनी इख़्तिलाफ़ जे करे। पोयां वञी बचिया 15। 50 जे मुक़ाबले में 15 तमामु घटि आहिनि। हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ियल्लाहु ताला अन्हु पंहिंजो हिकिड़ो लश्कर जो टुकड़ो उन जबल जे पासे में तयारु करे बीठो हो। हज़रत ख़ालिद बिन वलीद जी नज़र उकाब खां तेज़ हूंदी हुई ऐं दिमाग़ जो तमामु चालाक, अक़लमंद, बहादुर शख़्स हो। जॾहिं हुन ॾिठो त हाणे ही 50 मां 15 अची बचिया आहिनि, यानी वॾी तादाद मां थोरी तादाद अची बची आहे, हुन पंहिंजे लश्कर खे अॻियां वधायो ऐं जेके मुसलमान फतेह थियण जे बाद माल गनीमत खणी रहिया हुआ, उन्हनि जी फतेह खे शिकस्त में तब्दील करे छॾियऊं। एतिरे क़दर जो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि ज़ख़्मी थी विया आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते वार करण वारो बि हज़रत ख़ालिद बिन वलीद हो। 70 सहाबा शहीद थी विया। हज़रत हमज़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो चाचो हो, उहो बि इन जंग में शहीद थी वियो। उन खां पोइ हज़रत अबू सुफ़ियान रज़ियल्लाहु ताला अन्हु ऐं हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ियल्लाहु ताला अन्हु में बि इख़्तिलाफ़ थी वियो। पोइ जॾहिं मुसलमान मथे जबल ते चढ़ी विया आहिनि पंहिंजी हिफ़ाज़त जे लाइ, त हज़रत ख़ालिद बिन वलीद छो जो तमामु बहादुर ऐं अक़लमंद इंसान हो, उन चयो त असां मथे चढ़ी इन्हनि खे इते ई ख़तमु था करे छॾियूं, बाक़ी मुसलमान ई न रहनि। इन ते हज़रत अबू सुफ़ियान रज़ियल्लाहु ताला अन्हु चयो त न, हू मथे ऊचाई ते आहिनि ऐं पथरीलो मैदान आहे। अगरि असां मथे चढ़ण जी कोशिशि कई त हू अगरि पथराव कंदा त असांजे घोड़नि खे बि नुक़सानु थींदो ऐं असांखे बि नुक़सानु थींदो। बसि असांखे बदर जो बदिलो पे खपियो जेको असां वठी चुका आहियूं। असांजो मामिलो ख़तमु थी वियो। असांजे अंदर में याने हिकु तरह जी जेका बाहि हुई हाणे उहा ख़तमु थी चुकी आहे। ऐं इहे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं तूं सुबुह जो सवेर पंहिंजे घर खां निकितो हुए ऐं मोमिननि खे जंग लाइ मोर्चनि ते बीहारे रहियो हुए, ऐं अलाह सभु कुझु ॿुधंदड़, सभु कुझु ॼाणंदड़ आहे। जॾहिं अवां मां 2 टोलियुनि यानी बनु सलमा ऐं बनु हारसा बेहिमत थियण जो इरादो कयो, हालांकि अलाह ॿिन्ही जो मददगार हो ऐं मोमिननि खे अलाह ते ई भरोसो करणु घुरिजे। ऐं यकीनन अलाह अव्हां जी जंग बदर में मदद कई हुई, हालांकि उन वक़्तु अव्हां कमज़ोर हुआ, तंहिं करे तव्हां रुॻो अलाह खां ड्रिॼो त मन अव्हां शुक्रगुज़ार थियो। तव्हां रुॻो अलाह खां ड्रिॼो, ॿी का हस्ती न आहे जंहिंखां तव्हांखे ड्रिॼणु घुरिजे। सभु उन जूं मख़लूक़ात आहिनि, मख़लूक़ खां ड्रिॼण जो हक़ ई कोन्हे, ड्रिॼणो आहे ख़ालिक खां। अॼु अफ़सोस आहे असां मख़लूक़ खां ड्रिॼूं था पर ख़ालिक खां नथा ड्रिॼूं, छो जो मख़लूक़ नज़र अचे थी, ख़ालिक नज़र नथो अचे। बदर में मुसलमाननि जी तमामु घटि तादाद हुई, 313 हुया 1000 जे मुक़ाबले में, ऐं मुसलमाननि वटि तलवारूं बि सिर्फ़ु 8 हुयूं ऐं घोड़नि जो तादाद सिर्फ़ु 2 ऐं उठ 70, ऐं मुशरिकीन वटि 700 उठ हुया, यानी 700 जे मुक़ाबले में 70 उठ, ऐं हुननि मां हर हिकु मुशरिक वटि तलवार हुई ऐं मुसलमाननि वटि तलवारूं बि सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 8 हुयूं। ऐं पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मोमिननि खे चई रहियो हुए त छा अव्हां लाइ इहो काफ़ी न आहे त तव्हांजो रब 3000 मलाइक नाज़िल करे अव्हां जी मदद करे। हुननि जो 3000 जो लश्कर आहे, तव्हांजे लाइ अलाह ताला फरमाए थो त मां 3000 फ़रिश्ता नाज़िल फरमाया, छो न, जेकॾहिं तव्हां सब्र कंदव ऐं तक़वा इख़्तियार कंदव, अलाह तव्हांजी बिल्कुलु मदद कंदो। पर उन लाइ शर्त आहे त तव्हां सब्र करियो, तव्हां जंग शुरू करियो ऐं साबित क़दम रहो, परहेज़गारी इख़्तियार कयो, ड्रिॼो सिर्फ़ु मूं अलाह खां, त मां तव्हांजे लाइ मदद बि नाज़िल फरमाईंदुसि।
3000 छा, अॻियां चवनि पिया 5000 फ़रिश्ता मां तव्हां लाइ नाज़िल फरमाईंदुसि, तव्हां मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार कंदो, मुंहिंजी ॻाल्हि ते अमल कंदो, मुंहिंजो हुकुम मञींदो त मां तव्हांजी मदद कंदुसि। ऐं जेकॾहिं अव्हांजे दुश्मन अव्हां ते ओचितो चढ़ाई कई त तव्हांजो रब 5000 निशान थियल मलाइकनि सां तव्हांजी मदद कंदो। उन्हनि मलाइकनि खे बि टारगेट ॾिनल हूंदो त कहिड़ो फ़रिश्तो कहिड़े मुशरिक खे मारींदो। ऐं अलाह इहा मदद रुॻो अव्हांजी ख़ुशख़बरीअ ऐं अव्हांजी दिलयुनि जी तसलीअ लाइ कई आहे। सिर्फ़ु तव्हांखे ॿुधाए पियो त मां 5000 मां 3000 फ़रिश्ता मोकिलींदुसि जीअं तव्हांजी दिलि खे तसली थिए, तव्हांखे ख़ुशख़बरी मिले त केरु अचण वारो आहे। हालांकि अलाह तो फरमाए मूंखे त हिननि जी बि ज़रूरत कोन्हे, मां कुन जो मालिक आहियां, मां एतिरो इख़्तियार रखां थो जो कुन फरमायां त इहे सभु जा सभु मुशरिक हलाक थी वञनि। पर पोइ बि तव्हांजी तसलीअ लाइ त मां हिकिड़ो अंग नाज़िल पियो फरमायां फ़रिश्तनि जो। ऐं यादि रखो त मदद त सिर्फ़ु अलाह जे तरफ़ां ई आहे। हू निहायत ज़बरदस्त ग़ालिब कमाल हिकमत वारी हस्ती आहे। हीअ फ़तह जी बिशारत इन करे आहे त अलाह ताला कुफ़र जी राह ते हलण वारनि जी हिकु बांह कटे छॾे, दीन अलाह जो ग़ालिब थींदो हमेशह हमेशह जे लाइ। हीअ बि असांजो उहो दौरु आहे जॾहिं कुझु सदियुनि जे लाइ अलाह जो दीन ग़ालिब न आहे, अनक़रीब आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं हदीसूं मौजूदु आहिनि जिन में बिशारत आहे त वक़्तु उहो क़रीब आहे जॾहिं अलाह जी ज़मीन ते अलाह जो निज़ाम ग़ालिब थींदो। या खेनि अहिड़ो ज़लील करे जो हू नामुराद वापसि मोटी वञनि। ऐं पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोखे को बि इख़्तियार न आहे, इख़्तियार सिर्फ़ु अलाह खे आहे, चाहे उन्हनि खे माफ़ करे या उन्हनि खे अज़ाब ॾिए, छो त उहे यकीनन ज़ालिम आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जॾहिं सख़्तु वार थियो आहे, वार करण वारो हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ियल्लाहु ताला अन्हु हो, उन वक़्तु मुशरिकनि में हो। अहिड़ो सख़्तु वार हुयो जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे मुबारक में तलवार जी लोह जो टुकड़ो घिरी वियो, जंहिंखे वॾी महिनत सां कढण खां बाद एतिरो रत मुबारक वियो आहे जो पाण बेहोश थी विया। एतिरे क़दुरु अफ़वाह फैलिजी वई जो मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शहीद थी विया आहिनि। जॾहिं उन तकलीफ़ मां पाण होश में आया आहिनि त उते पाण फरमाइनि था त अलाह कीअं उन क़ौम खे हिदायत ॾींदो जेके पंहिंजे नबी ते वार था कनि, हमलो था कनि, पंहिंजे नबी खे ज़ख़्मी था कनि। इन ते अलाह ताला फरमाए थो त ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांखे को बि इख़्तियार नाहे, हिदायत जो इख़्तियार तव्हांखे नाहे। अलाह जी मर्ज़ी आहे त चाहे जंहिंखे हिदायत ॾिए, कंहिंखे मुआफ़ करे, कंहिंखे पकड़े। हू ज़ालिम यकीनन आहिनि, पर बाद में थी सघे थो त मां उन्हनि खे हिदायत ॾियां। हिदायत जे मामले में तव्हांखे इख़्तियार नाहे। हिकिड़ी ॿी जाइ ते अलाह ताला फरमायो आहे इन्नका ला तहदी मन अहबब्त वलाकिन अल्लाह यहदी मन यशा। ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांखे इख़्तियार नाहे त तव्हां कंहिंखे हिदायत ॾियो। हिदायत ॾियण जो इख़्तियार अलाह ताला पाण वटि रखियो आहे, जंहिंखे चाहे ॾिए। ऐं अलाह जी शान ॾिसो, जंहिं शख़्स यानी हज़रत ख़ालिद बिन वलीद अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते हमिलो कयो आहे त बाद में जॾहिं ईमान आंदो आहे हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ियल्लाहु ताला अन्हो, त अलाह ताला पंहिंजे नबी जी ज़बान मुबारक मां लक़ब ॾियारायो आहे हज़रत ख़ालिद बिन वलीद खे सैफ़ुल्लाह, यानी अलाह जी तलवार आहे हज़रत ख़ालिद बिन वलीद। आसमाननि ऐं ज़मीन में जेकी कुझु आहे सो सभु अलाह जो आहे। जंहिंखे घुरे बख़्शे, जंहिंखे घुरे अज़ाब ॾिए, ऐं अलाह बेहद बख़्शणहार ऐं निहायत महिरबान आहे। ए मोमिनो, ॿीणो चोणो व्याज न खाओ ऐं अलाह खां डिॼो त मन अव्हां कामयाबु थियो। व्याज जे बारे में तफ़सीली गुफ़्तगू पाण सूरे बकरा में करे चुका आहियूं। हिते हिकिड़ी हदीस नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स व्याज जे ज़रिए सां माल में इज़ाफ़ो कंदो त उन जो अंजाम माल जी घटिताई ई थींदो। तव्हां केतिरो ॿीणो चोणो उन खां वधीक खाओ, 10 गुना खाओ, पर पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था तव्हांजो माल वधंदो ई कोन, आख़िर में तव्हांजे माल में कमी ई थींदी। ऐं उन बाहि खां बचो जेका काफ़िरनि लाइ तयारु कई वई आहे, तयारु थींदी कोन, उहा बाहि तयारु आहे, रुॻो बसि काफ़िर खे मरण जी देरि आहे, उनखे पोइ टॉर्चर कयो वेंदो, पोइ क़यामत वारे ॾींहुं उनखे उन में दाख़िल कयो वेंदो। ऐं अलाह ऐं संदसि रसूल जी इताअत करियो त मन अव्हां ते रहम कयो वञे। अॼु असां ते अलाह जे तरफ़ां रहम घटि ई आहे, छो जो न अलाह जी ॻाल्हि था मञूं, न अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि था मञूं। असां हींअर जे ॻाल्हि मञूं था त कुफ़ार जी ॻाल्हि मञूं पिया। असां वटि कानून हले पियो त यहूद नसारा जो कानून हले पियो। जंहिंजो कानून हले पियो ॻाल्हि उन्हनि जी त मञूं पिया, अलाह जी ॻाल्हि मञूं, अलाह जे नबी जी ॻाल्हि मञूं त उन्हनि जो कानून हलायूं, यानी क़ुर हलायूं। पर असां वटि क़ुर न पियो हले। अगरि असांजी पार्लियामेंट जी का तकरीर थियणी हूंदी आहे त पहिरीं उन में तिलावत कई वेंदी आहे कंहिंजी, क़ुर जी, ऐं ॻाल्हि कंहिंजी मञिबी आहे, क़ुर जे ख़िलाफ़, यानी कुफ़ार जी। त इहा अलाह ऐं अलाह जे रसूल जी इताअत आहे या नाफ़रमानी। ऐं नाफ़रमानी करण खां पोइ रहमत जी उमेद बि रखूं पिया, कोन मिलंदी रहमत। ऐं पंहिंजे रब जी बख़्शिश ऐं जन्नत ॾांहुं डोड़ो, जंहिंजी वेकर आसमाननि ऐं ज़मीन जेॾी आहे, ऐं उहा परहेज़गारनि लाइ तयारु कई वई आहे।
जन्नत जेका हेॾी ख़ुशख़बरी आहे, क़ुर हर जॻह ते जन्नत जी ख़ुशख़बरी ॾिए थो। बसि ईअं ई सभिनी खे मिली वेंदी, चाहे हिते तव्हां कुझु बि कमु कंदा रहियो, ऐशुनि वारी ज़िंदगी गुज़ारियो, अलाह ऐं उनजे रसूल जी नाफ़रमानी कंदा रहो। पोयां पढ़ी आया आहियूं, अलाह फरमाए थो जो मरिजो त मुसलमान थी मरिजो, यानी मुंहिंजी फर्मा बरदारी में मरिजो। ज़िंदगी गुज़ारी बि नाफ़रमानी में, मरूं बि नाफ़रमानी में, ऐं पोइ बि जन्नत तव्हांजे लाइ। अलाह ताला फरमाए पोइ जन्नत मुंहिंजे परहेज़गार मुत्तकी माण्हुनि जे लाइ आहे, जंहिंजी वेकर आसमान ऐं ज़मीन जेॾी आहे, जेके सुख तोड़े ॾुख में अलाह जी राह में ख़र्च कनि था ऐं पंहिंजी कावड़ खे पी वञनि था ऐं माण्हुनि खे मुआफ़ कनि था। ऐं तहक़ीक़ अलाह अहिड़नि नेकूकारनि सां मुहबत करे थो जिन में इहे सिफ़तूं हूंदियूं। अलाह ताला फरमाए मुंहिंजी मुहबत उन्हनि सां आहे, जन्नत बि इन्हनि जे लाइ आहे। ऐं उहे नेक इंसान जॾहिं को पधरो गुनाह करे विझनि था या पंहिंजो पाण ते ज़ुल्म कनि था त यकदमि अलाह खे यादि कनि था, अलाह खां पंहिंजनि गुनाहनि जी बख़्शिश घुरनि था, ऐं भला अलाह खां सवाइ ॿियो केरु आहे जो गुनाह बख़्शे। ऐं जेकी करे विझनि था उन ते ॼाणी वाणी इसरार नथा कनि, उन ते ज़िद नथा कनि, उन ते तकबुर नथा कनि, उन ते ज़िद हणी बीह नथा रहनि, हू फ़ौरन पशेमान थी अलाह खां माफ़ी घुरनि था। असां त सभ खां वॾो गुनाह जेको शिरक आहे उहो बि असांजे मुल्क में आम जाम आहे। आम माण्हू खे को बि इख़्तियार न आहे, उनखे का बि ताक़त हासिल न आहे जो इन शिरक जे अॾनि खे ड्राहे सघे। रियासत त रखे थी या ताक़त, पर असांजी रियासत वारा ख़ुदि इन्हनि शिरकनि में मुब्तला आहिनि। उन खां पोइ वॾो गुनाह जेके क़ुर ऐं हदीस मां साबित थी चुका आहिनि, ज़िना आहे, क़तल आहे, अलाह उनजे रसूल जी नाफ़रमानी आहे, इहे सभिनी में असांजो मुल्क मुलविस आहे। शराब खाना असांजा आम जाम सरेआम खुलिया पिया आहिनि, उहे हलनि बि इन्हनि जी सरबराही में था, उन्हनि खे केरु बि रोके नथो सघे। असां सिर्फ़ु ज़बान सां चई सघूं था, हथ सां रोकण जी फ़िलहाल ताक़त नथा रखूं। छा असां पाण खे ॾिसूं त छा असां इन्हनि नेक माण्हुनि में शामिल आहियूं जिन जे लाइ अलाह ताला जन्नत जी ख़ुशख़बरी पियो ॿुधाए। अहिड़नि ख़ुशि नसीबनि लाइ संदन रब तरफ़ां अजुर, बख़्शिश ऐं बाग़ आहिनि जिन हेठां नहरूं वहनि थियूं, उहे हमेशह उन्हनि में रहंदा। ॾिसो नेक कमु करण वारनि लाइ कहिड़ो न चङो बदिलो आहे। रीस करियो, अलाह त फरमाए इन्हनि जी तव्हां रीस करियो, कोशिशि करियो उन्हनि जे लाइ। 50, 60, 70, 80, 90 सालनि जी ज़िंदगी आहे, ख़तमु थी वेंदी। असां खां पहिरीं जेके मरी विया मोटिया आहिनि, हाणे उन्हनि सां कहिड़ो हशर थी रहियो आहे क़बर में, ख़बर आहे असांखे? इहो सिर्फ़ु अलाह ई ॼाणे थो। ऐं उन्हनि खां बचण जे लाइ, क़बर जे अज़ाब खां बचण जे लाइ, जहन्नम जे अज़ाब खां बचण जे लाइ अलाह ताला क़ुर बि मोकिलियो, पंहिंजो नबी बि मोकिलियो, पंहिंजा नबी मोकिलिया। त उहो कमु न करियो जेको तव्हांखे बाद में नुक़सान में विझे। इहे सभु गुनाह जा कम आहिनि जेके तव्हांखे नुक़सान में विझंदा। बेशक तव्हां खां अॻु केतिरा वाक़िया थी गुज़रिया आहिनि, पोइ ज़मीन में घुमी फिरी ॾिसो त उन्हनि कूड़ो भाईंदड़नि जी आक़िबत कहिड़ी थी, पछाड़ी कहिड़ी थी, पुॼाणी उन्हनि जी कहिड़ी थी आहे। जॾहिं कुरैश सफ़र कंदा हुआ, रस्ते में हू अहिड़ियूं बस्तियूं ॾिसंदा हुआ जेके 100 साल पहिरीं उहे आबाद हुयूं, उन्हनि में केरु रहण वारो हुयो, पर अॼु उन्हनि जा सिर्फ़ु आसार मौजूदु आहिनि, लेकिन उन्हनि में का बि चुरपुर कोन्हे, को बि इंसानु उते मौजूदु कोन्हे। ज़रूरी आहे ख़तमु थी त कंहिं वजह सां ख़तमु थी हूंदी। उन्हनि खे ॾिसी करे उन मां इबरत हासिलु करियो। असां वटि मोहन जो दड़ो ई ॾिसी वठूं, उन में जेके बि आसार मिलिया आहिनि, अजीब अजीब शयूं मिलियूं आहिनि जेके रोज़मर्रा जी ज़िंदगी में इस्तेमालु थींदड़ आहिनि। ज़रूरु इहे बि कंहिं वजह सां हलाक थिया हूंदा। अलाह फरमाए थो उन्हनि मां इबरत हासिलु करियो। साॻे तरीक़े अलाह असां मुसलमाननि खे बि फरमाए थो त ए मुसलमानो ऐं ए ख़ासि पाकिस्तानियो, तव्हां बि पंहिंजा इमाल ॾिसो, तव्हां बि पंहिंजा तरीक़ेकार ॾिसो त किथे तव्हां उन रस्ते ते त नाहियो जिन रस्तनि ते मुंहिंजा दुश्मन क़ाइमु रहिया, जिन ते फ़िरौन, कारून रहियो, जिन ते अबू जहल रहियो। किथे ईअं न थिए जो उन्हनि जो रस्तो इख़्तियार करे पोइ मां तव्हांखे बि हलाक कयां जीअं मूं फ़िरौन ऐं कारून खे हलाक कयो। हीउ क़ुर इंसाननि लाइ हिकिड़ो बयानु आहे ऐं परहेज़गारनि लाइ हिदायत ऐं नसीहत आहे। क़ुर जी सभ खां वॾे में वॾी नसीहत कहिड़ी आहे? क़ुर जी सभ खां वॾे में वॾी नसीहत आहे मौत। क़ुर में हर जॻह ते, किथे डायरेक्ट, किथे इनडायरेक्ट, किथे सिधीअ तरह, किथे अणसिधीअ तरह अलाह ताला मौत जो ज़िक्र फरमाए थो। छो जो मुसलमाननि जी, इंसान जी असल ज़िंदगी आहे मौत खां बाद वारी। अलाह ताला नसीहत थो करे त किथे ईअं न थिए जो तव्हां इन ग़फ़लत वारी ज़िंदगी में हुजो ऐं हक़ीक़ी ज़िंदगी विञाए वियो। तंहिंजे करे ही जेका इम्तिहान जी घड़ी आहे इहा सुठे नमूने सां गुज़ारियो। असल नतीजो मां तव्हांखे ॾींदुसि जॾहिं तव्हांजी अखि बंदि थींदी। हिन दुनिया जी अखि बंदि थींदी ऐं हुन दुनिया में, हक़ीक़ी दुनिया में अखि खुलंदी, उन ॾींहुं तव्हांखे मां नतीजो ॾींदुसि। त
त तव्हां छा छा करे आया आहियो ऐं अव्हां दिलि न लाहियो ऐं ग़मगीन न थियो, तव्हां ई ग़ालिब थींदो जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो। हीअ अलाह जो हिकिड़ो शर्त आहे, अलाह जो क़ानून आहे। अलाह फरमाए थो तव्हां ग़ालिब तॾहिं थींदा जॾहिं तव्हां ईमान वारा हूंदा, जॾहिं तव्हां मोमिन हूंदा। पर अॼु असां पूरी दुनिया में ज़लील ऐं ख़्वार आहियूं, इज़त वारा न आहियूं, बुलंद न आहियूं। नतीजो छा निकितो त अंदर में ईमान ई न आहे, ईमान खां ई ख़ाली आहियूं। बसि हिकिड़ो अक़ीदो आहे जेको नंढपिण खां मिलियल आहे असांखे। मुस्लमान घर में पैदा थिया आहियूं, उथंदे ई अलाह कलमो नसीब फरमायो आहे। तंहिंजे करे पाण खे सम्झूं था त असां मुस्लमान आहियूं, सम्झूं था त असां ईमान वारा आहियूं। दर हक़ीक़त अलाह फरमाए थो तव्हां ईमान वारा ई न आहियो। ईमान वारा हुजो ऐं तव्हां मग़लूब हुजो, तव्हां ज़लील हुजो, इहो सवाल ई पैदा न आहे। ईमान वारो हमेशह ग़ालिब रहंदो, उहो इज़त वारो रहंदो, उहो सर बुलंद रहंदो। पोइ तव्हां अगरि मुस्लमान हूंदे बि ग़ालिब न आहियो त पोइ या त अलाह जो कलाम कूड़ो आहे, माज़ल्ला, या असां कूड़ा आहियूं, या असां पाण खे ईमान वारा चवणु छॾे ॾियूं, या वरी ईमान वारा आहियूं त असां ग़ालिब थी ॾेखारियूं, असां कोशिशि करे ॾेखारियूं, असां ललकारियूं वक़्त जे यज़ीद खे, वक़्त जे फ़िरौन खे, वक़्त जे कारून खे। छो त अलाह वाइदो थो फरमाए, पोयां बि बार बार पढ़ी आया आहियूं, मुंहिंजी मदद तव्हां सां गॾु आहे जेकॾहिं तव्हां मुंहिंजी ॻाल्हि मञींदा, जेकॾहिं तव्हां ईमान वारा हूंदा। निहायती सख़्तु आयत आहे, मुमकिन आहे त इहा ॻाल्हि तव्हांखे घटि पसंदि अचे। जेकॾहिं तव्हांखे उहिद में को घाव लॻो आहे त बेशक उन जहिड़ो ज़ख़म ऐं घाव काफ़िरनि खे बि बदर में लॻो हो, बल्कि तव्हां खां वॾी शिकस्त हुननि खे नसीब कई, हुननि खे ज़लीलो ख़्वार कयो। हिते मूं तव्हांखे थोरो सबक़ु सेखारियो आहे, छो त तव्हां मुंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उन ॻाल्हि ते अमल कोन कयो, तव्हां पाण में इख़्तिलाफ़ कयो जेको तव्हांखे मुंहिंजे नबी हुकुम फरमायो। ही त ज़माने जूं लाहियूं चाढ़ियूं आहिनि, जिन खे माण्हुनि जे विच में फेराईंदा रहंदा आहियूं। ऐं अलाह ॼाणे त केरु सचा मोमिन आहिनि ऐं अव्हां मां किन खे शहादत जे दर्जे ते फ़ाइज़ करे, ऐं अलाह ज़ालिमनि खे कॾहिं बि पसंदि नथो करे। हिन में ख़बर पइजी वई मुनाफ़िक अलॻि थी विया, 300 हुया मुनाफ़िक, उहे बि त ईमान जी दावा करे मुस्लमान सां गॾु पिया हलनि। जॾहिं अलाह ताला थोरो आज़माईंदो आहे, जॾहिं मौत जो ख़ौफ़ ईंदो आहे, सचो मोमिन साबित क़दम रहंदो आहे, कूड़ो भॼी वेंदो आहे। असां उन जे कूड़नि में शामिल आहियूं। ऐं हिन लाइ त जिन ईमान आंदो आहे, अलाह उन्हनि खे पाक करे ऐं काफ़िरनि खे चट करे। मुनाफ़िक काफ़िर इन खे अलाह फरमाए थो त इहे नापाक आहिनि, ऐं मुंहिंजा सचा मोमिन ईमान वारा इहे पाक आहिनि। ऐं ए मुसलमानो, छा तव्हां सम्झी वेठा आहियो त जन्नत में ईअं ई हलिया वेंदा? हालांकि अलाह अञा तव्हां मां जिहाद करण वारनि ऐं साबित क़दम रहंदड़नि खे न ॼातो आहे। बसि तव्हां सोचे वेठा आहियो तव्हां ईमान आंदो, तव्हां कलमो पढ़ियो त तव्हां जन्नत में हलिया वेंदा, तव्हां कामयाब थी विया। अञा त मूं तव्हांखे आज़मायो ई कोन्हे। हींअर फ़लस्तीन, ईरान, लेबनान, शाम, इन्हनि जी सूरत में अलाह ताला असांखे आज़माए पियो, ऐं असां आज़माइश में टोटली नाकाम आहियूं। ज़ीरो मार्कूं रखूं था इन आज़माइश में, ऐं पोइ बि अलाह फरमाए थो बसि तव्हां ईअं सम्झो वेठा आहियो त जन्नत तव्हांजे पीउ जी मिल्कियत आहे, तव्हांजे लाइ ठही पई आहे, तव्हां जन्नत में दाख़िल थी वेंदा। इहा वॾी तव्हांजी ख़ुशफ़हमी आहे। कोन मिलंदी तव्हांखे जन्नत जेसि ताईं हिन आज़माइश में पास नथा थियो, जेसि ताईं तव्हां पंहिंजी जान दाव ते नथा लॻायो, ज़ुल्म ऐं कुफ़र खे ख़तमु करण जी जिहाद जिदोजहद नथा करियो, जन्नत जी उमेद न रखो। जन्नत आहे परहेज़गारनि जी, मुत्तक़ियुनि जी, जिहाद करण वारनि जी, मोमिननि जी। ऐं तहक़ीक़ मौत सां मुलाक़ाती थियण खां अॻु तव्हां मौत जूं तमन्नाऊं करे रहिया हुआ। जिहाद फ़र्ज़ थियण खां पहिरीं तव्हां बार बार चई रहिया हुआ त कॾहिं जिहाद फ़र्ज़ थींदो त असां बि विढ़ूं, असां बि शहादत हासिलु करियूं। हाणे त मौत तव्हांजे साम्हूं अची चुको आहे, ऐं तव्हां ख़ुदि बि उनखे अखियुनि सां ॾिसी रहिया आहियो। हाणे जेके तव्हांखे शहादत जो शौक़ु आहे, शहादत जे दर्जे जी तव्हांखे मर्तबे जी ख़बर आहे, त हाणे तव्हां मौत त पंहिंजी अखियुनि सां ॾिसी रहिया आहियो। जंग याने मौत या फ़तेह याने गाज़ी थियणु, इन खां ॿी टीं का सूरत आहे ई कोन। असांखे बि जिहाद करण जी तौफ़ीक़ अता फरमाए, असांखे बि कुफ़ार ऐं ज़ुल्म जे ख़िलाफ़ विढ़ण जी ज़रूरत नसीब फरमाए। व आख़िर दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।